हेलो रउआ। बहुत गंदा हो गइल बा डब्बा, थोड़ा साफ कर ली। और टाइम नहीं मिला तो बहुत काम रहत बा। का बताई और बताई कैसन बारू? अच्छा बानी के ना? वो साफ करत। और बताई रउआ कैसन बारू? बहुत गंदा हो गइल बा हमारे डब्बा। किचन का भी हम लोग कल बहुत ही साफ करन है, बहुत ज़्यादा ही गंदा हो गइल बा। का बताई, बहुत ज़्यादा ही गंदा हो गई। किचन तो इतना गंदा हो गई रउआ का बताई। रउआ किचन ना गंदा बिल्कुल भी अच्छा नहीं लागत। साफ करत करत आज तो हमारा कंधवा बहुत ही दुखात बा। का बताई, इतना दुखात बा का बताई रउआ। रउआ लोग का भी पसंद बा होगी कि साफ सुथरा रहल। हमरा तो बहुत ही पसंद बा साफ सुथरा, गंदगी तो बा तनिका नहीं पसंद बा। का बताई रउआ, इतना घर में काम रहल का बताई जो। रउआ हम ऐसे अच्छा वीडियो लावत बनी देखत बा। इसका चमनप्राश बा, चमनप्राश मतलब ताकत आवत बा, बहुत ताकत बा। देखिए हम पहलवान हो गइल बा खा खा के। इतना खाए का बताई, पहलवान हो गई। चमनप्राश है, रउआ का पता बा ना, बहुत महंगा हो गइल बा। इसका जो रेट बा ना वो बहुत ही महंगा हो गइल बा। इससे बचवा भी खा लेत बा, थोड़ा थोड़ा हम भी खा लेत बा। का करी, खाए के पड़त बा थोड़ा थोड़ा। रउआ कैसन वीडियो पसंद बा हो रजा? हम अच्छा वीडियो लागत पानी तो हमारे वीडियो को शेयर करी रउआ, सब्सक्राइब